बिस्मिल्लाहिर्रहमान अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। इसकी दर्स को आगाज़ करो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम सिंध हदीस से यम फरमावान छ लिकुल्लि शैइन हिलियतुन व हिलियतुल कुरआन सौतुल हसना, यानी प्रथ कुन चीज़ पन जीनत आसान, कुरान मजीद जीनत अख बेहतरीन आवाज़। खुदाई सुंद लाख लाख शुक्र करा अदा जी खुदाई दु बे एक लट तौफीक तहदिस खदमतस मज युनुक। इंशाअल्लाह उम्मीद युस जन ओतरुक दर्स ओस सह आस तांद खदर फायदेमंद रोदमुत। इंशाअल्लाह अजुक दर्स ते आस तांद खदर फायदेमंद, मगर गुजारिश जे सोन वीडियो वुजो आखरस तान ताकि युस जन वीडियो बनानुक मुद्दा तो मकसद छ आसान यियो तोय समझ असल पटन। यथ कन ओतरुकिस वीडियोस मज कत करे जे तारतिलुक माने ति वने अस तथ इस्तिलाही माने तो लगवी माने। अगर सो वीडियो छो तय वन वुचने तो हेक्यो बन गन डिस्क्रिप्शनस मज या हेक्यो यत हर कनत ये सो वीडियो वुचित। बे करे अस तमज बयान जे तारतिलस तिलावत परनस या कुरान परनस त्रे किस्म। कुस कुस वने अस अख वने अस किराअत तहकीक, किराअत तदवीर तो किराअत तहदीर। तो यथ मज करो अस वीडियोस यम त्रे किस्म तिलावत पारनिक या कुरान कित कन पारान त्रेयो किस्मों पारान। तो यम त्रे करो आज अर्ज। इंशाअल्लाह उम्मीद यह वीडियो यी तय पसंद। गोडनिक वनो किराअत तहदीर, यानी किराअत तहदीर को माने गो यह हसा हदर मज द्रामुत। तुम हेक्यो यत वुचित आया यह अमुक इस्तिलाही तो लगवी माने क्या किराअत तहदीर को माने मसलन पारान नमाजन मज या कुन सात कह सूर याद आसान या कंस बोजनावान अथ मज किराअत तहदीरस मज। मगर अत मज गस तजवीद हज रियायत गसन, अत मज गस मानस मज तब्दीली गसन कहीं। मसलन अगर नमाज पारान नमाज मज अगर कह हरूफ अदल बदल पोर युस जन सन नमाज सह हेक बदल गस। मसलन पारान सलवात अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद, अगर अमुक माने गो जे दुरूद मोहम्मद आल मोहम्मद पे। अगर पो सीन सतन मतलब गो तलवार तो खंजर तुलू कमन पे मोहम्मद आल मोहम्मद पे। अत मानी गसान तब्दील, यानी कि अमिच दिक्कत करन जरूरी। तो इथे कन वनो अत वन किराअत तहदीर युस जन नमाजन मुस्तहबी नमाजन तो वाजिब नमाजन मन पान। मसलन बह पर बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर्रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, यानी यह नमाज मज पारान। अत वनो किराअत तहदीर। दोयम क्या पत दोयम गो किराअत तहकीक। किराअत तहकीक को माने क्या गो तुम क्या वुचित। किराअत तहकीक युस जन लगवी माने सह गो वाजिया गसन। तो युस जन इस्तिलाही माने वनो आहिस्ता आहिस्ता कुरान पढ़, यानी कि रुक रुक पढ़ कुरान, वार वार पढ़ कुरान, तेज न पढ़ कहीं। दपान अत मज किराअत तहकीकस मज वुचान अत मज गई साउत लहन आसन जरूरी, यानी साउत आवाज गई अत मज बे लहन लहन गई क्या अरबी लहन, यानी अरबी लहजस मज गो तिलावत पढ़। रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान बेकि जाय युस सा कुरान पढ़ो सा अरबिकन हंदिस लहजस मज। हेको कशर पे पढ़ित कहीं पढ़न यह अरबिकन हंदिस लहजस मज। बे फरमान खुदाई कुरानस मज असा कोर यह कुरान नाजिल अरबी जबान मज ताकि तहद खतर तुम हेक्यो आराम सान पढ़। असा कोर तवे अरबी जबान में नाजिल ताकि तहद खतर बन यह आसान। तो इथे कन अत वन किराअत तहकीक या यह किराअत तहकीक लगान कत मज यम सात कंस तिलावत हेचनावान कुरान पर्नावान कंस बचस यिथ कन पारसा बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या युस जन किराअत तहकीक ज्यादा पारान मजलिसन मज महाफिलन मज यथ वनान तिलावत करें। मसलन बह पर अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इन्ना अअतैनाकल कौसर, यानी कि अत वनो किराअत तहकीक मे वोन बे अत मज त कवायद तजवीदन हज रियायत गसन। अत मज मानियस मज तब्दीली यीन
کِہیٖنۍ. بیٚیہِ گژھِ یِم زَن سامعیٖن آسَن بوزان تِلاوت تِم تہِ گژھن اَتھ منٛز غور و فِکر کَرٕنۍ. تہٕ اَمہِ پَتہٕ گوٚو یُس زَن ترٛیٚیِم چھِ سُہ گوٚو یُس زَن قِراءتِ تحقیٖق تہٕ قِراءتِ تحدیٖر یِم زَن چھِ یِمن مزباگ یُس زَن چھِ بیٛاکھ سُہ چھُ یِوان قِراءتِ تدویٖر. قِراءتِ تدویٖر کَتھ چھِ أسۍ وَنان؟ قِراءتِ تدویٖرَس منٛز تہِ گژھِ تجویٖد ہٕنٛز رعایت گژھٕنۍ. اَتھ منٛز تہِ گژھِ نہٕ معنے یعنی کہِ اَدلہِ بدل گژھُن کِہیٖنۍ. أسۍ گژھو نہٕ حروٗف پَرٕنۍ اَدلہِ بدل. اَتھ منٛز گژھِ نہٕ معنیَس منٛز تبدیٖلی یِنۍ کِہیٖنۍ. اَتھ چھِ أسۍ وَنان قِراءتِ تدویٖر. آیا أسۍ یہِ قِراءتِ تدویٖر کَمہِ ساتہٕ چھِ أسۍ پَران؟ أسۍ چھِ پَران یہِ زیادٕ ییٚمہِ ساتہٕ أسۍ ماہِ رمضانَس منٛز قرآن چھِ پَران یا ییٚمہِ ساتہٕ أسۍ ختمِ قرآن چھِ کَران ماہِ رمضانَس منٛز. ٹھیٖک. تہٕ اَتھ چھِ أسۍ وَنان قِراءتِ تدویٖر. اَتھ ریوِشہِ چھِ آز وَنان یِم زَن آز قٲری چھِ یا أزکِس زمانَس منٛز چھِ اَتھ وَنان ترتیٖلَس منٛز قرآن پَرُن. یعنی کہِ کٲنٛسہِ چھِ وَنان ژٕ پَر ترتیٖلَس منٛز. تَتھ چھِ اَصلی وَنُن ژٕ پَر سا تدویٖرَس منٛز. مثلاً بہٕ پَرٕ بسم اللہ الرحمن الرحیم اِنَّا أَعْطَيْنَاكَ الْكَوْثَرَ فَصَلِّ لِرَبِّكَ وَانْحَرْ إِنَّ شَانِعَكَ هُوَ الْأَبْتَرُ. یعنی کہِ اَتھ وَنو أسۍ قِراءتِ تحقیٖق. تہٕ اُمید چھِ یِم 3 نۄقطہٕ کٔرۍ اَسہِ آز عرض. یعنی کہِ تِلاوت پَرنَس کٔژ قٕسٕم چھِ یِم 3 قٕسٕم کٔرۍ اَسہِ آز عرض. اُمید چھِ یِم آسان تۄہہِ سَمٕجھ آمٕتۍ اِنشاءاللہ. تہٕ اگر تۄہہِ یہِ آزُک ویٖڈیو آسہِ پَسنٛد آمُت پنٛنٮ۪ن دوستَن سۭتۍ کٔرۍزیو شِیَر تاکہِ تِمَن تام تہِ واتہِ یہِ قرآنُک پیغام. تہٕ دِیِو بیٚکِس کلاسَس تانۍ اِجازت. خدا حافظ و التماس دعا. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. اللهم نور قلوبنا بالقرآن